ॐ ह्रीं श्रीं क्लीं मेधा प्रभा जीवन ज्योतिप्रचन्न शान्ति क्रान्ति जागृति प्रगति रचनाशक्ति अखण्डि जगत् जननी मङ्गलकरणी गायत्री सुखदां प्रणवो सावत्री स्वधा स्वाहा पूरन्काम भूर्भुवः स्व ॐ म्युतजननि गायत्रि नित कलिमलदहनि अक्षर चोविष परमपुनीता इनमे बसि शास्त्रश्रुति गीता शाश्वत शतोगुणि सुधा अनुपा हंसारु दशताम्बरधारि स्वर्णकान्ति सुचि गगन बिहारी पुस्तक माला शुभ्रवर्ण नयन विशाला ज्ञान धरत पुलकितहित होई, सुख उपजत दुख दूरमति खोई, काम धेनु तुम सुर छाया निराकार के अद्भुत माया तुमर शरण गहे जो कोई तरे सकल संकट सो सोई सरस्वती लक्ष्मी तुम काली। दिपे तुम्हारे ज्योत निराली तुम्हारी महिमा न पावे जो गुण गावे चार वेद की पुनीता तुम ब्रह्माणि गौरे सीता महामंत्र जितने जग माही को गायत्री सम सुमिरत हिय में ज्ञान प्रकाश आलस पाप अविध्या सृष्टि बीज जग जननी भवानी काल कालरात्रिवरिदा कल्याणी ब्रह्मा विष्णु रुद्र सुर जे थे तुम ताते ते तुम भक्तन के भक्त तुम्हारे जननी पुत्र प्राण ते प्यारे महिमा अपरम पार तुम्हारी जय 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 त्रिपदा भैहारी ृत शकल ज्ञान विज्ञान तुम सम अधिक न जग मियाना तुम ही जान कछु न सेस तुम ही पाय कछु कलेशा जान तुम ही तुम ही है जाय पार स कुदा तो सुहाय तुम्हारी शक्ति दि बठाई माता तुम सब ठोर समाई ग्रह नक्षत्र ब्रह्मांड गणेरि सब गतिवान् तुमरे प्रेरि सकल सृष्टि की विदाता पालक पोषक नाशक त्राता मातेश्वरी दयाव्रत दारी तुम सन तरि पातकि बारे तापर कृपा ते होय तापर कृपा करे सब कोई मन्द बुद्धि ते बुद्धि बल पावे रोगे रोग रहित हो जावे दारिद्र द्रमिटे कटे सब पीरा नाशे दुख हरे भव भीरा गृहकलेशचित् चिन्ताभारि नाशे गायत्री वैहारि सन्तति हि न सु पावे सुख सम्पत् युत मोदमनावे भूत पिशाच सबे यमके दूत निकट नहीं आवे जो सद्वासुमिरे चिलाय अछत सुहाग सदा सुखदाय गरवर सुखप्रद लहे कुमारि रहे सत्यव्रत दारी जयति जयति जगदम्बवनि तुम ओर दानि जो सद्गुरु शो दीक्षा पावे शो साधन को सफल बनावे सुमिरन करे सुरुचि बड भागे लहे मनोरथ गृहे विरागी अष्ट से दिनवनिधे दाता सब समर्थ गायत्रे माता मुनि जते तपस्वे योगी आरत अर्थे चिंतित भोगी जो जो शरण तुमारे आवे सो सो मनवाञ्छित फल पावे बलबुद्धिवेद्याशील स्वभाव धन तेज जा सकल बडे उपजे सुख नाना जो यह पाठ करे दर जाना सकल बड़े उपजे शुक नाना जो यह पाठ करे दरि ध्याना यः चालिसा भक्तियोक् पाठ करे जो कोय तापर कृपा प्रसन्ता गायत्री के होय ॐ भूर्भुवस्वः भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्